सुणनिया के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। अर तो बेबे प्रेमला, हाँ। आजकल बहुत बुरा हाल हो रहा सै। हाँ, दुनिया में बहुत हो रहा है। बहुत बुरा हाल हो रहा है बेबे। किते तो ये छोटे छोटे बालक भी गैंग बना के मारण लग गए बालकां नै आपस में। हाँ, ये बालक भी ना मानते। जो बड्डे हैं ना, वो बड्डे तो मान ले जो करे, अड़बाज करे न्यू, अक भाई कोई घणा दोषी पा जा, उन गेल्या हो जा सै। हाँ। अरे बालकां नै ज्ञान सही कोनी, ये तो किसे हो का मतलब है, सर काट के धर दे, बता। गलत बात। गलत बात सै बेबे। हाँ। अर तो के हाल हो रहा है, बुढ़िया का, बालकां का, बुरा हाल हो रहा है। कलयुग आ गया जी। अच्छा, सुणा, तू के सुणावे बेबे आज? एक जमींदार था। अच्छा। अर बेबे उसके दो छोरे थे। अर वो छोटे छोट्यां नै छोड़ के नै उसकी माँ मर गई। बिरान माटी होगी। बिरान माटी होगी। ओहो। खेती का काम, खेती में तो बेबे दोनों रल मिल के तो करे रे, गाड़ी नै चलाए ले सै, हाँ। अर एकले पर तो बड़ी मुश्किल हो जाए। जब खेत में ना करे, पाले होंगे बेबे, खेत में ना करे तो के खावे? हाँ, के खावे? और जब खेत में जाओ तो बेबे उन बालकां नै संभालने की मुश्किल है। ओहो। तो बेबे बड़ी मुश्किल। खेत में ले जा, ले जा पाले बेचारा नै। बड़ी मुश्किल तै पाले। पाले, बड्डे हो गए। बड्डा छोरा तो के मन नहीं पढ़्या, कम पढ़्या। हाँ। छोटा पढ़ गया बेबे। और पढ़ के ना छोटा तो लवा दिया। अच्छा। और बड्डे खातर गाड़ी ले दी। अच्छा, यो गाड़ी चला लिया। हाँ, यो गाड़ी चला लेगा भाई, तेरा भी साधन हो गया। हाँ। चल, क्यूकरे मर पड़ के ना उनकी बाजी ले गया बड्डा। ले गया बेबे। ले गया तो जी फिर वो ब्याह दिए। हाँ। ब्याह दिए, बहुत बढ़िया अच्छे, दोनों कट्ठे ब्याह दिए, सूत बैठ गया। और बेबे इसे घर की बहू आगी, निकम्मी। ओहो। निकम्मी आगी तो बेबे बेचारा बूढ़ा फिर भी के करे, अपने रोटी खावे और अपने खेत में जा बैठे। और खेतां का काम। खेतां में न्यू होते कई दिन हो गए। बेबे वो आपस में बतलाए, बूढ़े का तो बड़ा खसमाना हुआ। ये बोले, ले सर, जब कह देगा रोटी बना दे, चाय बना दे। आए बड़े दुखी करे। छोटी तो थी ठीक। अच्छा, छोटी ठीक थी। छोटी ठीक थी, बड्डी निकम्मी थी। फिर बड्डी नै पढ़ा दी होगी। फैशनेबल भी, हाँ। अच्छा, फैशन वाली। और फैशन वाली, वो क्या करे, जींस टॉप पहरे। ले, पहर तो लो। पहर लो, कोई बात ना। मतलब सास ससुर की कदर करो। कदर तो करो। और तो जी एक दिन के करया, बूढ़ा न्यू बोल्या, अक आए बेटी, ले मेरे खातर रोटी दे दे ना। 11 बज रहे थे। अच्छा, फिर 11 बजे तो भूख लाग। वा छोटी बहू न्यू बोली कि अच्छा, इब तो पहले बाबू तन्नै रोटियां की भूख लाग गई। न्यू बोल्या, ए भूख तो ना लाग रही, और फिर मैं जाऊंगा, फिर 1 बजे फिर आऊंगा। हाँ, खेतां में मन्नै जाणा, फिर गाम में रोटी खाणा। इब घाल के दे दे ना, ये दो रोटी खा जाऊंगा मैं। हाँ। न्यू बोली, अच्छा, तन्नै ओड़ बर पहले रोटी भागी, के मैं काम ना धाम ना, ले सर दुखी कर करे सै। न्यू बोल्या, एक एक रोटी तो मांगी सै, कोई बात ना है, दे दे ए बेटी। ए बेबे कित दे, वा बड्डी आण के ना दोनों आण लाग के ना बुढ़े को मारण लागी। ओ तेरा गजब हो गया। बड़े निकम्मे, बेचारा घणा पीट्या जी। घणा घोर कलयुग आ गया। बेबे बूढ़े नै, रो के नै बेचारा बाहर लिकड़ लिया। बाहर उसकी भाभी लाग गई थी। और वो बैठा बैठा रोण। बूढ़े की भाभी? हाँ, बूढ़े की भाभी। अच्छा, फिर? और वो आई, न्यू बोली, ओ देवर, के हुआ? हाँ। क्यों रोवै सै? हाँ। हाँ, न्यू बोल्या, बस भाभी, आँख्यां में दर्द सै। न्यू बोली, ना, सही बात बता, के बात सै? म्हारै तो ओड्डा जुण बेरा ना लागे, बेरा ना लागे। न्यू बोल्या, फिर कित के हो गया के रिश्तेदारी में इसा रोवै? हाँ। न्यू बोल्या, ए भाभी, के बताऊं, तेरा के बता दूं। अरे बिमला, एक बात बताऊं तेरे की, जब या झाल उठे है ना, चाहे कितनी लको कर ले, डटती कोनी ना। डटती जी। हाँ, ये जी, वो तो फिर बताण लग गया। न्यू बोल्या, आज तो बहुआं नै मैं पीट दिया। न्यू बोली, रे तेरा भला हो जा, बड़ी निकम्मी। मैं जाऊंगी ना, मैं कह के आऊंगी कि भाभी, तू जागी, तेरी और इज्जत तार लेंगी। न्यू बोली, ना ओ देवर, न्यू तो बता, सब नै पीटण लाग जाएंगे, फिर क्या हाल होगा? कि मैं भी तारो समझा के तो आऊंगी, मानगी तो देख समझाऊंगी। न्यू बोल्या, ले भाभी, ठीक सै, मैं तो डरता न्यू ना कहता, आगे कदे फिर वो अपना घर आड़े कर जा और बालकां का घर उजड़ न्यू कह दे, बूढ़ा नै उजाड़ दिया, बूढ़े नै उजाड़ दिया। फिर बूढ़ा बूढ़ी का। हाँ, तो वो तो जी फिर अपना चल्या गया बेचारा भूखा मरता खेत में। ओहो। सांझ का आया, सांझ का तो दे दी रोटी। अगला दिन फिर वो एक काम, न्यू बोल्या, ए बहू, चा बना दे। न्यू बोली, तन्नै चा भी स्वाद लागे सै? बता, कई बार पियोगा, तड़के पी ली थी रे। न्यू बोली, ए बेटी, आज मेरी आसंग कोनी, चा बना दे। कोनी बनाई जी, फिर मारण लागी। फेर वो छोरा आ जा सै, बड्डा आ गया, वो न्यू बोल्या, उस ताईं बोल्या, "अरे बेटा, इन्नै समझा ले, ये तो बहुत भोळी होगी। चाय का कप मांगूं था रे, एक चाय तो मांगूं था, और देख निकम्मे के काम, इनके तो काम ये, ये तो मन्नै तो चाय भी ना देती बेटा, मेरे तो मारण लागी।" न्यू बोल्या, "फिर तेरा चाय पिया बिना के भीतर सूखै था?" न्यू बोल्या, तेरा गजब हो गया। तू भी न्यू ए बोलै सै, और सही कह सै, सारा दिन तेरी के बै चाय बणाऊं, के बै तेरे लत्ते धोऊं, के बै तेरी रोटी बणाऊं, तेरा काम सै के? देखे क्यूकर पाले थे, देख क्यूकर पाले थे बेचारे ने। ए जीजी, बहुत तै दुखाया। फेर तै वो जीजी कोन्या मान्या, वो छोरा भी उन्हां का साथ दे दिया। वो सबर की भर लिए बुड्ढे ने। बेबे, बेचारे ने भर ली सबर की घूंट, अपणा भूखा प्यासा, अपणा जोड़ बर मिले ओड्डे बैठा खा ले, जोड़ बर दे दे, ओड्डे बर खा ले। पेट में बमला, भूखे मर जाएगा, कुछ कुछ रोना। फिर भी गाम में तो न्यू बेरा लागेगा। लागेगा। आके ये देख फलाणे का बहू रे, फलाणे ने पीटण लागी रे। न्यू कहूं, हमारी बेइज्जती नहीं होनी चाहिए। बेइज्जती नहीं होनी चाहिए। इन्हें शर्म भी आवे। बेचारे बतावे तो उसने डर भी लागे। डर लागे। अर तै बेबे न्यू बेरा लागण लाग गया, तो उसके भाई का छोरा नै बेरा लाग गया कि मैं कहूंगा उसनै, हाँ, उसके बड्डे छोरे ताईं। बेबे, ये पड़ोसी न्यू कह दे, "रे भाई, थारा तो कुणबा है, कुणबा थाम कह दो।" अर फर्ज कुणबे का है, हाँ, अर बेबे, पहले तो जाणा पड़े कुणबा नै तो। जाणा पड़ेगा। हाँ। फिर बेबे वो राह में फेट गया, अर वो गाड़ी पर बैठा था, गाड़ी का सहारा खड़्या। न्यू बोल्या, "ओए गाड़ी आले, गाड़ी गाड़ी तै के काम ना चाले, तू रोटी भी दे दिया कर उसने, बूढ़े की सेवा कर दिया करो। बूढ़े की सेवा भी कर लिया कर, सारे गाम में बदनामी हो रही सै, के को ना करते। अक रोटी दे उसनै टाइम पे।" वो बेचारे नै वो तेरी, वो रानी दोनों की दोनों पीटे सै। हैं, और वो इतने रुपये भेजण लाग रहा सै वो छोटा, और सारा नै उड़ाण लाग रही, के बै लिपस्टिक ल्यावे, के बै के ल्यावे। तो देख, और तुम भाई उसनै दो रोटी कोन दे सकते? न्यू बोल्या, "फिर वो तो म्हारा काम सै, तू कौन सै बीच में?" न्यू भी ना कहण देंदे, न्यू म्हारा बाबू, हम तो पीटांगे, देखे चाले होए। न्यू बोल्या, "बता भाई, क्यूकर पीटोगे तुम?" न्यू बोल्या, "क्यों, हम तो पीटांगे।" न्यू बोल्या, "न्यू तो छुट्टी कोन्या भाई।" न्यू बोल्या, "तू तेरा बाबू करे सै सेवा, कि मेरे की तो चाल देख, टाइम पर नहाणा, खाणा, सारा काम हम तो अपणे बाप नै बैठा के राखां। तेरे बरगे कुतड़े थोड़े सैं सारे। हाँ, सारे तेरे कैसे कोन्या।" न्यू बोल्या, "चाल, चाल, अपणा काम कर।" न्यू बोल्या, "ले भाई, देखी जाएगी, वो भी करूँ तो गा भाई, न्यू तो कोन्या काम चाले।" हाँ। फिर भी दो दिन पाछे वो छोटा आ गया सै। छुट्टी आ गया। छुट्टी आ गया। हाँ। और उसतै पहले एक दिन वा छोटी तो ठीक थी। अच्छा, पर बड्डी निकम्मी थी। और वा बड्डी भड़ो लेंदी, भड़ो लेंदी। हाँ, न्यू बोल्या, "ए तेरी खातर के मैं देखे, आज मैं बाजार में जा सूं।" अक आए बाजार में के करेगी? वो मनी ऑर्डर भेज दे, और वो का धोरे पीसे लेने की मारी होती, छोटी छोटी चीजां में राजी कर राजी कर ले। ले तेरी खातर लिपस्टिक ले आऊं। हाँ। देखियो, देखी सासू बढ़िया सूट आ रहा सै। न्यू बोली, "जीजी ले आइए, ये तो मेरे धोरे भी ना रह रे।" फिर न्यू बोली, "आए, देखिए सुथरी साड़ी रही 10,000 की सै।" न्यू बोली, "आए, 10,000 में तो कई साड़ी आवेंगी, कई बै पहरांगे। ना जीजी, इतना खर्चा ना करे।" न्यू बोली, "बावली, तू तो न्यू करया करे, कोई बात ना, मैं ले आऊंगी।" और के मैं लेणा सै, चप्पल सै। उसनै लाणा बेबे, खूब राजी करा, अपणा रोज शहर में जावा, पैसे उसके, अरे, उसके, मजे वाले दोनों जणे। और तो बेबे थोड़े दिन पाछे फिर छोटा आ जा सै। वो छोटा आया ना, और वो क्यों ना मिल जा, उसके ताऊ वाला, ताऊ वाला छोरा फेट गया। बोल्या, "का रे, तू आ गया?" अक आ गया भाई, देख, अगला काका गया तो बहुत बुरी कर रखी। कसूती बन रही सै भाई। बुरी कर दी। बन गई। अक रोटी ना देती और पीटे सै। बदनामी होगी गाम में। बदनामी होगी भाई, सारे गाम में थू थू हो रही सै। देख उसनै तो बहू पीटे सै, रोटी भी देखी जा रहा, पीटे भी सै तो। और बोले, न्यू। या हाथां आली सब तै माड़ी। भाई, या तो ना हो सकती, मैं रोज फोन करूं, मेरा का तो सही। और मैं तो बाबू तै भी फोन करूं, वो भी न्यू कह दे, "ठीक सूं बेटा, तू अपना काम ठीक कर ले।" डरता कब है? हाँ, न्यू बोल्या, "अरे न्यू बन रही सै, न्यू बन रही सै, तो इबी काका आ रहा होगा, जाके देख ले, रोटी खाण खातर आ रहा होगा ना, तो इबी पीटती पाओगे।" न्यू बोल्या, "न्यू बन गई तो भाई आज तोड़ है सै।" हाँ, तोड़ है सै। असली बेटा तो तोड़ा कर दे है। तोड़ा कर दे बेबे। यही साधन में आया करे। बतेरी, वो तो जिसा आया, और वो तो जिसे पिटण लाग रही दोनों जने। तेरा गजब हो गया। और वो तो देख्या, और उसने तो मारे पकड़ के ना धड़ाधड़ उनका कसुत्ते मारे। ठीक न्यू बोले, वो न्यू बोले, "हाय।" अरे वो तो छोटी तो पहले डरया करती। हाँ। अक आए उसने बेरा लाग गया था, "जीजी, मन्ने तो घणा डर लागे सै, मार देगा।" अरे बड्डी का कोई ना बतावे, कौन बेरा लगेगा उसने? उसने बेरा ना लगण दिया। हाँ। और वो तो बेबे टाइम पै आ गया। और वो न्यू बोल्या, "अक रे डाकणे, तने तो चाला पाड़ दिया, मन्ने तेरे ऊपर इतना भरोसा करया, हाँ। और तने मेरे बाप के साथ तो यो काम करे।" और वो तो भाज के ना रे बेबे अपने बेटे के कोली भर ली। भर के ना इतना रोया, ए बतेरी इतना रोया बेचारा, हाँ। बहुत घणा। हाँ, ये तू न्यू मान ले, और वो बेटा भी उल्टा बोल पड़ा, तो तेरा था ही बूढ़ा का। हाय बाबू, ये माँ आ गया, तेरी घर न्यू बन रही। चाला पाड़ दिया बाबू। फिर जीजी उसने वो बड्डा भाई आ गया, न्यू बोल्या, अरे तन्नै शर्म नी आंती? फेर तो बेबे बुड्ढे का छो उठ्या, बुड्ढे का, न्यू बोल्या, मार बाबू इसकै निरे मारे। न्यू बोल्या, इसा में कमी सै? न्यू बोल्या, अक रे मेरे में कमी सै, रे इन बहुआं नै तो उठ ल्यूं, रे तू मेरा जामे ओड़, इतना दुखां तै मन्नै पाल्या, तू भी मेरा कोन्या हुआ। अर तै जीजी न्यू फेर एक दिन वो छोरा न्यू बोल्या थोड़ी स्याण में, अक ल्या, इब्बे तेरे ताईं तलाक दूंगा। न्यू बोल्या, रुक जा बेटा, इसके माँ बाबू नै बुला ले। हाँ, वा बेबे माँ बाबू बुला लिए। वा भाभी भी आई। हाँ, वा भाभी भी आ गई। हाँ। वा भाभी नै भी आण के ना, वो न्यू बोल्या, रे, मैं इतनी समझा के जाया करती, कती नी मानी। हाँ, सारी बताई थी तो, वा के दाम मानै थी। हाँ, वा के दाम मानै थी। मारे, और न्यू बोली, ले रे, तो मैं भी समारूंगी। ले, मन्नै पकड़वा दो। मार ताई इनका, जितने देर तक मारे जाओ, उतने मार। और ये देर दरखास्त ले, हम देखांगे। मारे देख। फेर बेबे उनके घर के बुलाए। हाँ। वो घर के न्यू बोले अक जी अपनी नै ले जाओ। वो तो न्यू बोल्या, चौधरण नै ले जा। आ क्यों, के कर दिया? अक इन्होंने पूछ लिया। ये बतावेंगी, हाँ। आ के करया? अक बाबू म्हारे तै गलती होगी, माँ गलती होगी, हमनै माफी दवा दे। आइंदा देख माँ, मैं तो करूँ नी कदे भी। आ छोटी तो बेबे पायां पड़ गई, हाँ। अपने सुसरे के पाए ना छोड़े। न्यू बोली, अक बाबू माफ कर दे। इस बड्डी की बहका म लागी रही मैं। बहका म आ गई मैं। हाँ। अर या बड्डी नै तो मैं बहका ली, मन्नै तो घणी गलती कर दी, मन्नै तो माफ कर दे, मैं ना जाए घर छोड़ के। हाँ। मन्नै तो चाहे मार दे आड़ै, पर मैं नहीं जा। तो माँ बाप नै थपाए था। फेर वा बड्डी भी पायां पड़ गई, न्यू बोली, गलती होगी म्हारे तै, वो बड्डा भी फेर तो माफी मांगणा, डगर जा भाई, मैं तो अपने बाबू नै लेके अपने साथ ले जाऊंगा और उड़ै करूंगा। हाँ, तो थम पड़े रही ना, ना, माफी ये दे दे, हम आंदा गलती कराए कोनी। मैं तो कमाई भेजूं। हाँ, और थम ही ना लुटाओ, और बाबू की एक कप चा, मतलब, देख भाई, किसे के देखे न्यू घरआली मर जा तो they knew ना सताया करो तो। माँ बाप बेटा बेटी नै समझाणा आ जावे और खोट पूछे, तो इस गांव में मतलब रोले कोन्या रहवै। ना रोले। और जांदे न्यू कह दे कि मेरी बेटी क्यों पीटी, क्यों मारे? हाँ। और तो वही रोला था, हम तो दरखास्त देंगे, हम तो न्यू करांगे। ये बेटी घाट ना रह रही। ना, बेटी भी घाट कोनी बेबे, सारा हाँ, बेटी घाट नहीं रह रही बेबे, मैं तो मेरी बेटी की मेर लेंदी। बढ़ रही सै, ये तो बहू सै, जब तो, हाँ, या मैंने तो घणी रफा दी, मेरी बेटी नै कह के देखियो, मेरी बेटी नै न्यू करके देखियो, और बेगन मचाए राखे सै। बेबे, पहले जाके माँ बाप नै खोट पूछणा चाहिए कि भाई, म्हारी छोरी नै के के गलती करी सै। के के गलती करी। और तो गलती पूछ के ना, जब हिसाब करना चाहिए, एकदम फैसला नहीं लेना चाहिए। लेना चाहिए। तो इतनी जल्दी में फैसला गलत हो सकता है। हाँ। तो बे राम राम है, घणा तावळ करके फैसला ना करियो। राम राम।